എല്ലാ ദോഷങ്ങളെയും ഇല്ലായ്മ ചെയ്യുന്നതാണ് പ്രദോഷം ഭഗവാൻ ഏറെ പ്രസന്നനായിരിക്കുന്ന നേരത്ത് പ്രദോഷസന്ധിയിൽ നമ്മൾ പ്രാർത്ഥിക്കുന്ന ഓരോ പ്രാർത്ഥനകൾക്കും അതിൻ്റെ ഫലം പെട്ടെന്ന് തന്നെ ലഭിക്കുമെന്നാണ് ഇന്ന് ജപിക്കേണ്ട നാമങ്ങൾ മന്ത്രങ്ങൾ ഞാനിവിടെ പറയാം ധ്യാനം ശാന്താകാരം ശിഖരിശയനം നീലകണ്ഠം സുരേഷം വിശ്വാധാരം സ്ഫടിക സദൃശം ശുപ്രവർണ്ണം ശുഭാംഗം ഗൗരീകാന്തം ത്രിദയനയനം യോഗി ഭീർധ്യാനഗമ്യം വന്ദേ ശംഭും ഭവഭയഹരം സർവലോകൈകനാഥം ഇതാണ് ശിവധ്യാനം ഇതുകൂടാതെ ശിവഭഗവാനെ ഭജിക്കുവാൻ ഏറ്റവും അനുയോജ്യമായ നാമങ്ങളാണ് ശിവ അഷ്ടോത്തര ശതനാമാവലി ശിവരാത്രിയിലും തിങ്കളാഴ്ചയിലും പ്രദോഷങ്ങളിലും ഈ നാമാവലി ജപിക്കുന്നവർക്ക് ശിവാനുഗ്രഹം നിശ്ചയമായും പ്രാപ്തമാകുന്നതാണ് നിത്യേന ജപിക്കുന്നവർക്കാണെങ്കിൽ ഭഗവാന്റെ അനുഗ്രഹം എന്നും ഉണ്ടായിരിക്കുന്നതുമാണ് ശിവ അഷ്ടോത്തര അഷ്ടോത്തരശതാമാവലിയിൽ ഓംകാരവും നമസ്കാരവും ഉള്ള ഓരോ നാമങ്ങളാണ് നമ്മളിതിൽ പറയുന്നത് അതുകൊണ്ട് തന്നെ വളരെയധികം ഗുണഫലങ്ങളാണ് നമ്മൾക്കുണ്ടാകുന്നത് शिव अष्टोत्तरशतनामावलि ॐ शिवाय नमः ॐ महेश्वराय नमः ॐ शम्भवे नमः ॐ पिनाकिने नमः ॐ शशिशेखराय नमः ॐ वामदेवाय नमः ॐ विरूपाक्षाय नमः ॐ कबर्दिने नमः ॐ नीललोहिताय नमः ॐ शङ्कराय नमः ॐ शूलपाणिने नमः ॐ ख नमः ॐ विष्णुवल्लभाय नमः ॐ शिविष्टाय नमः ॐ अम्बिकानाथाय नमः ॐ श्रीकण्ठाय नमः ॐ भक्तवल्सलाय नमः ॐ भवाय नमः ॐ सर्वाय नमः ॐ त्रिलोकेशाय नमः ॐ सिदिकण्ठाय नमः ॐ शिवाप्रियाय नमः ॐ उग्राय नमः ॐ कपालिने नमः ॐ कामारये नमः ॐ अन्धकासुरसूदनाय नमः ॐ गङ्गाधराय नमः ॐ ललाडाक्षाय नमः ॐ कालकालाय नमः ॐ कृपानिधये नमः ॐ भीमाय नमः ॐ परशुहस्ताय नमः ॐ मृगपाणये नमः ॐ जडाधराय नमः ॐ कैलासवासिने नमः ॐ कवजिने नमः ॐ कठोराय नमः ॐ त्रिपुरान्धकाय नमः ॐ वृषाङ्गाय नमः ॐ वृषभारूढाय नमः ॐ भस्मोदुळिदविग्रहाय नमः ॐ सामप्रियाय नमः ॐ स्वरमयाय नमः ॐ त्रैमूर्तये नमः ॐ अनीश्वराय नमा, ॐ सर्वज्ञाय नमा, ॐ परमात्मने नमा, ॐ सोमसूर्यात् निलोचनाय नमः ॐ हविषे नमः ॐ यज्ञमयाय नमः ॐ सोमाय नमः ॐ पञ्चवक्त्राय नमः ॐ सदाशिवाय नमः ॐ विश्वेश्वराय नमः ॐ वीरभद्राय नमः ॐ गणनाथाय नमः ॐ प्रजापदये नमः ॐ हिरण्यरेतसे नमः ॐ दुर्दर्शाय नमः ॐ गिरीशाय नमः ॐ अनखमः ॐ भुजङ्गभूषणाय नमः ॐ भर्गाय नमः ॐ गिरिधन्वने नमः ॐ गिरिप्रियाय नमः ॐ कृतिवाससे नमः ॐ पुराराधये नमः ॐ भगवते नमः ॐ प्रमदाधिपाय नमः ॐ मृत्युञ्जयाय नमः ॐ सूक्ष्मदनवे नमः ॐ जगद्व्याभिने नमः ॐ जगद्गुरुवे नमः ॐ व्योमकेशाय नमः ॐ महासेनजनकाय नमः ॐ चारुविक्रमाय नमः ॐ रुद्राय नमः ॐ भूतपदये नमः ॐ स्थाणवे नमः ॐ महिर्बुध्न्याय नमः ॐ दिगम्बराय नमः ॐ अष्टमूर्तये नमः ॐ अनेकात्मने नमः ॐ सात्विकाय नमः ॐ शुद्धविग्रहाय नमः ॐ शाश्वताय नमः ॐ खण्डपरशवे नमः ॐ रजसे नमः ॐ पाशविमोचनाय नमः ॐ ृढाय नमः ॐ पशुपदये नमः ॐ देवाय नमः ॐ महादेवाय नमः ॐ अव्ययाय नमः ॐ हरये नमः ॐ भगनेत्रभिदे नमः ॐ अव्यक्ताय नमः ॐ दीक्षाधुरहराय नमः ॐ हराय नमः ॐ नमः ॐ अव्यग्राय नमः ॐ सहस्राचारय नमः ॐ सहस्रपदे नमः ॐ अपवर्गप्रदाय नमः ॐ अनन्दाय नमः ॐ तारकाय नमः ॐ परराय नमः ॐ त्रिलोचनाय नमः